कदी कदी मैं सोचूं हूं कै ई घटना बिना मेरी जिंदगी न्यारी सी होंती। पिताजी सदा कहंता, थानै मालिक न्यारी सी बणाई अर सुणी खुशी और आनंद बाऊं मिलै। मेरे माँ बाप गी मौत बस दुर्घटना में होगी। बांगे मरण के बाद मेरा दादा दादी मेरी देखभाल करता। लोग केवै कै मेरी जन्म माड़ी राशि में होयो है, अर श्राप मेरे माँ बाप गी मौत की वजह बण गयो। मनै लागै कै मेरे लारले जन्म गै पापां का कर्म है। मेरा दादा दादी मेरो ब्याह करवा के मेरूं लारो छुड़ाणो चाहवै है। मेरो सुसरो जी मेरी पक्ष करतो अर मेरो आच्छी तरियां ध्यान राखतो। मेरी सासू माँ मेरूं इयां चावै ही कै मैं बिनै एक पोतो ही जाम गे देऊं। मैं मेरी नणद नै आच्छी कोनी लागती, मनै लागै है कै बा मनै देख गे बळै है। जियूं मेरो ब्याह होणो, बियूं मनै डर लागै है। जदूं मेरो सुसरो जी बीमार हो गया, जदूं मेरा आदमी नै बोळो काम करणो पड़तो, कै बो परिवार गी जरूरत नै पूरी कर सकै अर बी पर बोळो भार हो। मैं डर गी, मन्नै ठा कोनी हो, अब मैं के करूं? जे मैं माँ बणती तो बा राजी होंती, पर मैं माँ कोनी बण सकी। मेरे ससुर बिना मन्नै कोई कोनी जाणतो, अर बे इत्ता बीमार हा, बे कोई बात कोनी कर सका। ओ देख गे मन्नै भोत दुख होंतो। मेरी सासू माँ मन्नै भोत ही धमकांती, जे मेरा छोरो ना होयो तो मन्नै घरूं काढ़ देसी। मेरे पड़ोस में एक आच्छी लुगाई अर बा मन्नै आपगै घरे चा खातर बुलांती। बिंगी आपगी जिंदगी इत्ती दुखां में होंता हुआ भी खुश दिखती। मैं मेरी स्हेली प्रेमा ऊं पूछ्यो कै मेरै बरगी लुगाई गो इतो ध्यान क्यूं राखै? बण केयो कै सतगुरु यीसु अर बिंगा चेलां गो रास्तो है एक दूसरै गी जरूरतां गो ध्यान राखणो। अर बण इयां बी केयो कै भगवान मन्नै प्रेम करै अर बा बी मन्नै प्रेम करै। मैं प्रेमा ऊं केयो कै मन्नै भगवान यीसु गै बारै में बतावै, अर बण बड़ी दया ऊं यीसु गै बारै में बतायो। बण मन्नै संगत में आण खातर न्योंतो दियो, जिंमें सतगुरु यीसु गै बारै में बतावा। मन्नै बी सत्संग गै गुरुजी गी आवाज आज भी आच्छी तरियां याद है। सतगुरु यीसु भगवान गी भेजेड़ी अटल जोत ही, जिको कोई बिस्वास करेगो, बो पाप अर मौत गै चक्कर ऊं बंचेगो। बांगो अनुग्रह अपनाणा ऊं म्हारी आळसी जिंदगी नै सुणी और आच्छी बणा दे। ओ एक इसो समाचार हो, मैं आपगी सारी जिंदगी सुणन खातर तरसै ही। आ प्रार्थना म्हानै सिखावै है कै हे परमेसर, झूठ ऊं म्हानै सच्चाई कानी ले चाल। अंधेरै ऊं म्हानै अटल जोत कानी और मौत ऊं म्हानै अमर जीवन कानी ले चालो। सतगुरु यीसु में ही म्हारी प्रार्थना गी पूर्णता है। सतगुरु यीसु ही राह, सच्चाई और जीवन है और म्हानै मुक्ति देवै। बां बिनै बतायो कै यीसु महाराज गै द्वारा भगवान स्यूं कद ही अर कठै ही प्रार्थना कर सकां। कोई भी बड़ाई गै बगैर बांगो अनुग्रह काफी है और बां बतायो कै भगवान चावै है कै बिंगो अनुग्रह आपां ही अपनावां। बां मन्नै उत्साहित कर्यो कै मैं सतगुरु यीसु महाराज नै गुरु बणागे भगती, प्रार्थना अर आराधना बिंगी ही करूं। मैं महाराज यीसु गी बी रात प्रार्थना करी कै बो मन्नै सच्चाई गै रास्तै पर चलावै अर मन्नै मुक्ति दे, शांति ऊं भर दे। कांई होयो? तू ठीक है? 2-3 दिन ठीक नहीं। क्यों, कांई होयो? कांई लागे थाने? मैं ओ जाणगे भोत ही अचंभो होयो कै मैं मां बणन आळी हूं। ओ जाणगे मेरो परिवार भोत ही राजी होयो अर मन्नै पाछी घरे लियाया। यहोवा रा यीशु लाडला रे। मरियम का यीशु लाडला। सारे जग रा, हो सारे जग रा तारनहार म्हारे घर आओ जी। हाथां में यीशु के कीला ठोक्या। हाथां में यीशु के कीला ठोक्या। बाकी पसली में, बाकी पसली में भालो छिदाय, म्हारे घर आओ जी, आओ, आओ म्हारा यीशु राज, म्हारे घर आओ नी। आओ जी, आओ जी, आओ जी, पधारो जी। आओ जी, आओ जी, आओ जी, पधारो जी, पधारो जी, पधारो जी। मेरै एक टाबर होयो, पर मन्नै बिंगो मुंह देखणो बी नसीब कोनी हो। मुबारक हो, आपकी बेटी हुई है। मेरो टाबर एक छोरी ही, ई कारण बिनै मरणो पड़्यो। मेरी सासू मेरी छोरी नै मरवा दी। म्हारै दिल नै पाक बणा द्यो, यीशु कीं और ना मांगूं। म्हारै दिल नै पाक बणा द्यो, यीशु कीं और ना मांगूं, कीं और ना मांगूं। के मैं बिनै कदे माफ कर सकूं? के मेरै पहलै टाबर नै मारण खातर के मैं अपणै आप नै माफ कर सकूं? मन्नै कोई रास्तो कोनी दिस्यो ई पाप गै कीचड़ ऊं निकलण खातर। गिर जावेगा सारा गा सारा। मेरो स्वर्ग में घर बणा द्यो, कीं और ना मांगूं। म्हारै दिल नै पाक बणा द्यो, यीशु कीं और ना मांगूं। म्हारै दिल नै पाक बणा द्यो, यीशु कीं और ना मांगूं, कीं और ना मांगूं। थानै मालिक न्यारी सी बणाई अर सुणी खुशी और आनंद बाऊं मिलै। मेरे ससुर जी गी हालत पूरी तरियां बिगड़ गी अर डाक्टर के दियो बांगो जीणो भोत ही मुस्किल है। मेरी सासू मां मेरै पर दोस लगायो कै मैं अभागण हूं, बा मन्नै बी मारणो चावै ही जिंया मेरी छोरी नै मारी। मन्नै बीं पर भोत तरस आओ। मेरै अर बिंगै बुरै ब्यौहार गै खातर माफी मांगी, बिंगै पछताणा बगैर मेरै खातर कोई खुशी कोनी। मैं केऊं, यीसू महाराज मन्नै माफ करयो है, बिंया थानै ही माफ करसी। जिंया परमेसर थानै प्रेम करै, बिंया मैं बी थानै प्रेम करूं। म्हे दोनां मिलगे प्रार्थना करी कै भगवान यीसू मेरै ससुर नै बेगो बेगो ठीक कर दे। जे बा दुर्घटना ना होई होंती तो मेरी जिंदगी किसी कोनती। अब बिंगो कोई फर्क कोन पड़ै। यीशु बुरी बुरी हालात नै बदल गे आच्छी कर दे।